कोई भी। जब ये वर्दी पहिनथे ना, हाँ। अलग से ऊर्जा आथे शरीर में। अच्छा। पहिने के बाद ना थकावट लगे, अच्छा। ना कोई प्रकार के नींद, एक जिम्मेदारी आ जाथे। जिम्मेदारी, हाँ। जिम्मेदारी में इंसान ला नींद नहीं आए। कोई भी आप मन ला ड्यूटी करे ला कह दिही, 12 घंटा तो कर लिही। हाँ, अभी भी चल दब, हमन ला का है, कामे छे 24 घंटा। ये जिंदगी है कहते। 24 गुणित 7 दिन पूरा, एनी टाइम। मैं हाँ रात के 12:30, 1 बज रहे हैं और सोचो सुबह के 9 बजे से गए थे। पुलिस लोगों का लाइफ कितना टफ होगा, साथ ही साथ जो आर्मी लोग हैं, पिछले 2 दिन से तैयारी करत हैं मैच के लिए, कैसे सुरक्षा करेंगे। और अभी देख सकते हो आप, रात के 12:30 बजे रिटर्न आ रहे हैं और एक भी जगह बैठे नहीं होंगे कोई भी, सब खड़े खड़े हैं ड्यूटी, पार्किंग में पूरा सिक्योरिटी, अंदर बाहर सब तरफ का। कितना टफ जॉब है, अपन तो कर ही नहीं सकते ये चीज़। और जो आर्मी वाले हैं भाई साहब, यानी कि मेरे मामा हैं सीआरपी में, बताते हैं 2-2 दिन तक सोते नहीं हैं, जंगल में सिर्फ चलते हैं। कितना टफ जॉब है ये, देख सकते हो आप। त भैया, लगभग 13-14 घंटा ड्यूटी करे के बाद 9 बजे ले एक दना बैठे नहीं होहे तुमन खड़े खड़े, है ना? नहीं बैठे नहीं त भैया। अभी भी तुमन के चेहरा में स्माइल दिखत हवय, तेकर का राज है? का है, सब दुख ला चेहरा मा नहीं दिखान, अंदरे अंदर भले घुटत रहिथन। हाँ, हाँ। अब चेहरा में स्माइल रहिथे गा। हाँ, हाँ। आ हमी मन मरे टाइप के रहिबो तो अगला आदमी मन का संभलही हमर से। ऐसे? हाँ। अभी भी आप मन ला ड्यूटी करे ला कह दिही, 12 घंटा तो कर लिही। हाँ, अभी भी चल दब, हमन ला का है, कामे छे 24 घंटा। ये जिंदगी है कहते हैं। 24 गुणित 7 दिन पूरा, एनी टाइम। मैं हाँ सैल्यूट करना चाहत हूँ तुमन ला और जो आर्मी वाले हैं। अरे 9-9 घंटा हमन खड़े रह के, यहाँ तक कि बैठे बैठे नहीं सकेन हमन, थक गए, बैठे बैठे थक गए हमन, बैठे बैठे थक गए। ये सब फिर भी अब मैं देखे एक झन पुलिस वाला बैठे मैं नहीं देखे वहाँ। सुबह 9 बजे से गए खड़े के खड़े, चाहे वो पार्किंग में रहे, चाहे अंदर सिक्योरिटी में रहे, कोई ला मैं बैठे नहीं देखे। पूरा स्टैंड, मतलब स्टैंड, चाहे लड़की लड़की पुलिस वाला मन ला भी देखे, एक दाना नहीं बैठे हैं कोई भी। जब ये वर्दी पहिनथे ना, हाँ। अलग से ऊर्जा आथे शरीर में। अच्छा। पहिने के बाद ना थकावट लगे, अच्छा। ना कोई प्रकार के नींद, एक जिम्मेदारी आ जाथे। जिम्मेदारी, हाँ। जिम्मेदारी में इंसान ला नींद नहीं आए। हाँ। और उतना भीड़ ला संभालना, लगभग 30-35 हजार जनता रहिस होही आज। उतना के चाहे गाड़ी पार्किंग तो देखे ना, इतना, मतलब जितना जहाँ तक आँखी जाते वहाँ तक गाड़ी रहिस हे। अब भीड़ तो धीरे सेकंड मैच में बहुत ज्यादा रहिस। आज नहीं, कल के मैच में ज्यादा रही। कल, आज बहुत जने पता भी नहीं रहिस हे। हाँ, कल तो इंडिया के मैच है, सचिन तेंदुलकर देखे जरूर रही, सचिन तेंदुलकर, युवराज सिंह, सुरेश रैना, है ना? सब अपन अपन चहेता देखे ल जाही। हाँ, तो कल के काम अउ ज्यादा बढ़ जाही। कल तो बहुत ज्यादा रही भीड़। अच्छा। बहुत ज्यादा काम। अच्छा। हाँ, आज तो जल्दी आ गए, कल तो लेट ही हो जाही, ऐसा लगा। ऐसे? हाँ। कल का शाम के मैच है? शाम के 7 बजे से। अब हमन ला जल्दी जाए पड़ी, 2 घंटा पहले, 2-3 घंटा पहले। अच्छा, अच्छा, अच्छा। व्यवस्था। सही है, सही है। खाना वाना मिली? तो दोस्तों, भाई साहब, मिलते हैं फिर से नए वीडियो में। बस इतना ही कहना चाहता हूँ, आप लोग खुद समझ गए होंगे स्टोरी से।